चाह वर्षा जी से एगो गीत आप सबके सामने वर्षा जी प्रस्तुत करी तनी थपरी ऊपरी बाजो तनी बाजो कि लागो कि रउआ सब 11वां विश्व भोजपुरी सम्मेलन सुने बैठल बनी आ रउए सब हई जेकरा आशीर्वाद के बल पर ए तहत बड़ कार्यक्रम होला और सफल होला। ज़्यादा कुछ नहीं बोलूँगी क्योंकि टाइम बहुत कम बा और बहुत सारा कलाकार एजा मौजूद बा, तो ज़्यादा कुछ ना बोलब, बस इतने कहा कि हम बहुत खुश बानी आज इतना बड़ मंच पे हमके मौका मिलल, आप सभी से रूबरू होए का एक मौका मिलल बा, तो हम बहुत खुश बानी। धन्यवाद देवल चाहब शिवाजी सर का, जिन्होंने मुझे इतना प्यारा सा मौका दिया, और मेरे बड़े भैया मुन्ना बड़वन भैया, थैंक यू सो मच। और आइए एक पारंपरिक गीत आप सभी के बीच रखती हूँ। के बाबा दिहले टेकवा के बाबा दिहले